जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। रुनझुन धरा अमित व्लॉग में आप सभी का हार्दिक स्वागत है। तो आज के वीडियो में हम जाने वाले हैं कि हमारे गांव में मैदान और डोंगरी को कराने वाले हैं, सैर कराने वाले हैं। तो आप हमारे व्लॉग में बने रहिए। ये हमर गांव के गौठान हरे, हमन क्रिकेट खेले आथन, ये पहाड़ डोंगरी हे, देख सकथो। गरवा मन के ठेलाए के जगह। कदे हे? मोटा मोटा रखबे लकड़ी ला, अउ उही में पूरा यहाँ तक ला दे बिजली के में। त मस्त सुतत बन जाही तोला। रोड ह पूरा लुका गे हे बनखर मन में, पूरा देखत हो चिखली चाखला में। हमन बचपन में खेलन ओ झूला ला दिखात हो, झूला तो नहीं बोले जाए, का बोले जाए यार, पेड़, पेड़ बोले जाए, ओला दिखात हो आप मन ला। ते पूरा हे हो गे यार, पूरा चिखला चिखला सब। का हरे ते सुअर ह पूरा गड्ढा कर दे हे, पूरा खोद खोद के चिखला चिखला मता दे हे। हाँ, चारा पूरा चिखला गदबदा डारे हे ती पूरा हे हेबे देखो। पूरा गोड़ हाथ सरी दरे हे हो गे पूरा। ई वाला पेड़ हरे का? हाँ। झूलना बना रे। ये दे वाला पेड़ में हमन डंडा पचरंगा खेलन संगवारी हो, देख सकथो। डंडा पचरंगा छू छू अउ ए, पूरा एती ओती कूद कूद के एती ओती पूरा भागन ए दे में। तनी लो भी चढ़ सकथो तुमन ह। पूरा पेड़े में ए दे। ए चंदैनी डोंगरी ना, इहाँ के पेड़ ला काटना मना हे, घर ले जाना भी मना हे, अउ जलाना भी मना हे। बाहर में जला सकथो, लेकिन घर ले जाना मना हे। ओकर कारण यहाँ के पूरा जंगल सुरक्षित हे। डोंगरी में दिखात हो, जहाँ हमन ह छोटे छोटे रहन त अब्बड़े जान घूमे ला। क्रिकेट ग्राउंड भी हे, ऊपर में भी हे, नीचे में भी हे। नीचे के ला दिखात हो, नीचे में हमन खेलन क्रिकेट। अभी तो पूरा हे हो गे, पूरा मैदाने हे, घास फूस पूरा जाग के, कोई खेलैया भी नहीं हे। वाला ग्राउंड में हमन क्रिकेट खेले ला आन संगवारी हो, जो अभी पूरा घास फूस पूरा जगे जगे हे, देख सकथो, देख सकथो। ए दे वाला बड़ा मुश्किल से पिच ला बनाए रहेन सीमेंट में ढाल के, अलवा जलवा जैसे हे, आधा ला बनाए रहेन, जे तरफ से बैटिंग करथे उस तरफ ला पूरा कोई खेलैया नहीं हे तो पूरा गए हो गे। देख सकथो, ये पूरा घास फूस, लइका मन भी नहीं खेले। आजकल के लइका मन सब मोबाइल, मोबाइल के जमाना आ गे, सब घरे में रहे रथे। ए दे वाला डोंगरी में आप ला ले चलथों, एमे हमन पूरा खेले वेले ला आन, छोटे छोटे रहन त क्रिकेट खेलन, सुबह सुबह भी आन, शाम को भी आन, जब छुट्टी होय त। मोर चप्पल ह पूरा भीग गे संगवारी हो, गेद गेद ले पूरा फिसलत हेबे। तेला मैं ह हाथ में धर लेथों, काबर कि थोड़ा डोंगरी चढ़ना हे, पहाड़ चढ़ना हे, गिर उर मत जाओ, चप्पल वप्पल फिसल जाथे। पहाड़ चढ़ने वाला हन हमन ह, बहुत दिन बाद चढ़त हो, के साल हो गे पता नहीं। हाथी वाथी सब आए रहिस तो यही वाला डोंगरी में पूरा हाथी रह रहा है, बसेरा यही में। अभी कुछ टाइम बाद पहले ही गुजर के चल दे, यहाँ नहीं है, लेकिन पूरा ये साइड पूरा तो ऊपर के नजारा दिखात। टाइम पहले एमे भी पूरा हरा भरा जंगल दिखत, वैसी ये वाला डोंगरी में भी पेड़ पौधा रहिस हे, लेकिन का करबे, आदमी के कारण पूरा ए साइड के जंगल ह समाप्त हो गए हे। वो डोंगरी में देवता हे तो बच गए हे पेड़ पौधा ह, ये डोंगरी में नहीं हे तो सब अभी कटा गए आधा ह। हाय, मोर सांस ह तो पूरा फूल गए, थोड़े से चढ़े हूँ ओत्तीच में, थोड़े से हाइट में। मन थोड़ा हाइट में आ गए हन, देख सकथो पूरा उबड़ खाबड़ जमीन हे पूरा। सूर्य उग गे संगवारी हो, हमन बहुत हाइट में आ गे हन, देख सकथो। वहाँ गरवा ठोकान जेकर बरदी म रथे ओदे, वहाँ से ऊपर देख सकथो। टेंट में हमर गांव के लइका मन भी आए, आधा झन मन ह खेले ला, आधा झन मन तो गांवे में भुलाए रथे। एक चेयर दिखाथों जे अच्छा रहिस हे बैठन, ओमे मस्त चेयर जैसे रहिस हे, कुर्सी पथरा के, मस्त टेक के बैठन। कहाँ हे बे? ई आसपास रहिस हे संगवारी हो, मिल गे। ए दे दे पास रहिस हे, कदे हरे? कहाँ हे बे? ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। अच्छा, पूरा पथरा, एमे बिच्छू भी रथे। ये पूरा ये दे वाला हे संगवारी हो। त आप ला दिखात हों सीट ला, कुर्सी ला बैठ के, जेहा मस्त रहिस, पथरा नेचुरल बने पथरा से। ये दे वाला सीट हरे, जेमे हमन बैठन आराम करन। ये देखो, पकड़ ना, दिखाबे थोड़ा, इसने ले, इसने ले, तो कैमरा हटाना हाथ ला। देख सकते हो, ये पूरा बैठे हैं, ये मस्त है, दो झन भी बैठ सकते हैं, एक एक के भी है पूरा, ऐसे करके बैठ सकते हैं। ये देख सकते हैं हमारे गाँव के आसपास के गाँव के पूरा नजारा मस्त है, सब चारों तरफ हरा भरा है। देख सकते हैं। आप ला ले चलथों अब हमर दादा जमाना के डोंगरी में, जेमे ओमन ह अतना दूर क्रिकेट खेले ला आए, वो भी कार के अकबाल में, झिल्ली विल्ली अउ कहीं कुछ चप्पल ला भी बनाए का, प्लास्टिक व्लास्टिक ला पूरा बना के, पूरा हार्ड वाला पूरा बॉल बनाए। तो ऊपर में खेले। वहाँ के जो जमीन है, वो बहुत ज़्यादा हार्ड है, एकदम ही ज़्यादा हार्ड है, एकदम कड़ा पूरा, एकदम ही ज़्यादा कड़ा है। तो चलथन, ले चलथन आप ला। रुक ना, ओकर जाके बोल, कले नहीं दिखा। अभी वो दिखत हे, ऊकर जाना है हमन ला। थोड़ा चले बर लागही बस, चल सकथन उतना दूर, कोई हे नहीं है। यहाँ भारी हे, बिकट हे आथे, का बोलथे, खरगोश, जेला हमर तनी हमर गाँव मन भटेला बोलथे, आसपास के गाँव मन। ओकर चारा भी हे जो ये देला खाथे। ये देखो, ये पूरा सब ओकर चारा हे, भटेला चारा हे दे। जेला आपके जेमन नहीं जाने ते मन ह पता नहीं का बोलथे ते। अउ एला ना एक हमर दोस्त रिहिसे जेला मन साइंटिस्ट बोलथन, ओहा संजीवनी बूटी ए करके पकड़ के लेके आ रहा है। अउ बेचने वाला मन भी सब झन ला पागल बनाथे, काबर कि ये थोड़ा सा पानी में भी एकदम हरा भरा हो जाथे सूखे के बाद भी। तो वह कहाँ ले, डोंगरगढ़ या फिर कहीं से गे रिहिस तो खरीद के लाए रहा है। एक ठोक बस पेड़ दिखत हे, देख सकते हो उतना दूर देर बाद में थोड़ा बड़े हाइट के तेंदू के। हाँ, पूरा हफरासी लाग गे ऊपर के चढ़त ले, लेकिन अभी तो थोड़ा समतल जमीन आ गे हे चले लायक, लेकिन थोड़ा भी अभी ढलान टाइप से ऊपर चढ़े वाला, ओकर कारण थोड़ा हफरासी लाग गे हे। अउ बताओ संगवारी हो, ब्लॉग कइसे लागत हे? अलवा जलवा बनात हूँ। खाली टाइम में ऐसे बनात जाहूँ सोचत हूँ, थोड़ा भी टाइम मिल जाए। अउ लाइक सब्सक्राइब नहीं बढ़ी, फिर भी ऐसे छोटे मोटे व्लॉग बनाते रहूँ। जैसे ही गाँव आ हूँ दिन, कब हरे, अष्टमी, दुर्गा अष्टमी के नवा खाई के दिन, ओकर बाद दिन से सर्दी पकड़ ले हे। अउ आज भी थोड़ा ठीक ठाक नहीं आत होही। फिर भी अब जब घर आहूँ त आप ला सोचेंव कि हमर गांव के डोंगरी ला भी दिखा सकथों। अउ जो अभी जात हन ओला भैंसा लेवा बोलथे, काबर कि वहाँ भैंसा मन एक हे बना डारे हे, पहली छोटे से गड्ढा रहिस हे, तो मन ह एकदम गर्मी लगे ना, तो ओमे ना पानी भी रहिस हे थोड़ा छोटे से गड्ढा में, ओमे बैठ बैठ के ओला पूरा गड्ढा कर डारिस, बड़े चौड़ा ही बना डारिस ओमन बैठ बैठ के पूरा। तो थोड़ा गड्ढा हो गए हे, ओकर ह डबरी टाइप से छोटे से बन गए हे भैंसा के कारण, ओकर कारण वो भैंसा लेवा बोलथे। अब कतना दूर बाचिस रे? भैंसा लेवा पहुंच गए, देख सकथो कतना पूरा डोंगरी के ऊपर पठार जैसे एकदम समतल जमीन, पूरा समतले समतल पूरा जमीन। बस एदे मन बिगाड़ दे थोड़ा, एदे पथरा मन ह, जो पहले तो नहीं रहिस बोले, एमन नीचे में दबे रहिस, एकर ऊपर में पूरा मिट्टी रहिस, लेकिन पूरा धुल धुल के मिट्टी हे, मिट्टी बह गे अउ पथरा मन दिखे के चालू हो गे। यहुंचो पूरा बनखर मन पूरा कब्जा कर ले, देखो तो जाके। एला गाय गरवा मन नी खाए, नहीं तो अभी तक समाप्त हो जातिस ए वाला ला। अउ ये कुछ काम भी आथे जड़ी बूटी के वाला, जो पेड़ हमें दे सुने हो अउ देखे भी रहे हो, लेकिन टीवी में देखे रहे हो, काय काम आथे पता नहीं। जड़ी बूटी काम आथे, लेकिन ये बीमारी के दे वाला जो दाना दाना फरे रथे ते ह, पर जड़ ला कुछ बनाथे पीस के। आप मन ला ए भैंसा लेवा के नजारा देखाथों, देख सकथो, चारों ओर हरा भरा ही दिखत हे पूरा। जतना दूर आप मन के नजर जा सकत हे, ओती पूरा हरा भरा ही दिखत हे। आप ला एक बात बताथों, हमर गांव में पहिली भैंसा जादा पाले, अभी तो भैंसा ना के बराबर हे। अब तो गाय भैंस भी जादा नहीं रखत हे। आप मन ला ये ऊपर में जो डबरी गड्ढा जैसे बने हे, ओकर बारे में बताथों, जेमे अच्छा खासा पानी हे। देख सकथो ये डबरी ला आप मन। आप मन भैंसा ला तो जानत होहू, पूरा करिया रथे, ओकर ऊपर के चमड़ी भी। त ओमन बहुत जादा गर्मी तपत होथे ओकर शरीर ला, त ओमन ई छोटे से गड्ढा में बैठे अउ अपन पूरा शरीर ला चिखला माटी ला लगा डारे। धीरे धीरे फैल के बड़े गड्ढा जैसे बन गे, जेमे ए डोंगरी के जंगली जानवर, चिरई चुरगुन मन पानी पीथे। आप देख सकथो, ए पेड़ ला जोन भी भाई मन लगाए होही, ओला बहुत बहुत धन्यवाद। भविष्य में ये जो पेड़ हे, ओहा यहाँ के जो जंगली जानवर हे, ओला छाया प्रदान करही, अउ जो भी घूमे ला आही आदमी, ओला भी देख सकथो। हमन ला बताना चाहत हों कि ये पास में ही ना, ये वाला जो डोंगरी दिखत हे, यहाँ से ज़्यादा दूर नहीं है। एमे ना जतमई माता के मंदिर है ये वाला पहाड़ में, जो सामने दिखत हो ये दे वाला में। और ये तरफ गरियाबंद रोड है, गरियाबंद, और ये पास में ही चिंगरा पगार है, जेला आप सब जानत हो। और सामने में ही ये वाला रूट में गजपल्ला वाटरफॉल है सामने, ज़्यादा दूर नहीं है, बस एक गांव क्रॉस करहू और थोड़ा से पहाड़ चढ़े लगही, ओकर बाद आप मन ला दिख जाही गजपल्ला वाटरफॉल। और कुछ टाइम पहली यही हाथी मन यहाँ ना बहुत दिन तक रहिस हे, करीबन एक महीना टाइप से। तो फॉरेस्ट वाला हमर गांव में आए कि घर से बाहर मत निकलू शाम को, काबर कि दिन में तो दिख जाथे हाथी ह, और रात में अंधेला कारण कुछ नहीं दिखे, तो दिन में थोड़ा बहुत निकल जाए गांव से आदमी मन खेत वेत जाए बर, लेकिन सावधानी बरतिस पूरा। तो यही में एक दो महीना, एक महीना आसपास समथिंग पूरा यही अपन डेरा डाले रहिस, यही वाला डोंगरी में पूरा। का पता ओला पूरा यहाँ खाए पिए के पूरा सामान मिल गए, पानी भी मिल गए, पांच डबरी में नहाए बर भी ओकर मन बर अच्छा है। खाए के तो फुल चारा है। ये देखो पूरा पूरा भठेला ही चारा, भठेला, खरगोश पूरा यही मन में आके खात रथे पूरा। देखो, पहली के सियान मन ह शिकार करे ला आए ओकर रेहे ला, जब वैसे नहीं रहिस हे। अब तो थोड़ा समझदार हो गए तो जंगली जानवर ला ज़्यादा नहीं सताए। ओ पार के क्रिकेट ग्राउंड में जात हन, जिहाँ हमर गांव के सियान मन क्रिकेट खेले ला आए, उतना दूरिया गांव ले पानी बाटल सब चीज खाए पिए तको धर के आए, पूरा बासी वासी धर धुरा के आए कथे, बताए खेले ला आए त। वो भी कार के बाल में भैया, वो एकदम ही ज़्यादा हार्ड, पूरा टाइट देसी जुगाड़ करके बनाए, पूरा काय काय ला जला जुली के प्लास्टिक व्लास्टिक ला पूरा गोल करके पूरा बनाए। ये तरफ भी पत्थर निकल गए पूरा, देख सकथो, छोटे बड़े, पहली तो नहीं रहिस हे, मिट्टी से पूरा ढके रहिस हे, सब धुल धुल के मिट्टी कटाव के कारण पूरा पथरा मन ऊपर आ गए हे। यही वाला जगह में क्रिकेट खेले ला आए, जो काफ़ी दूर तक पूरा मैदान ही मैदान ही, समतल जमीन। एमे क्रिकेट खेले ला आए, काबर कि जमीन ह हार्ड रहिस हे, तो बेलन वेलन चलाए के भी जरूरत नहीं रहिस हे, बॉल भी अच्छा उचके, तो पिच भी एकदम मस्त रहिस हे। अब तो माटी बिछाथे, रोलर चलाथे, तब पिच ह एकदम हार्ड रथे, जेमे कार के बॉल अच्छा बाउंस होके उचक के बैट्समैन जगह आथे। ये जमीन ह तो हार्डे हे, तो यहाँ तो जरूरते नहीं रहिस हे, मस्त। ये देखो पूरा, अब दिखिस न संगवारी हो, देख सकथो पूरा समतल जमीन, यही में क्रिकेट खेले ला आए, देख सकथो। ये दे पूरा हमन पहाड़ के ऊपर चढ़े हन, ओकर ऊपर में ऐसी समतल जमीन है। थोड़ा दूर देख सकथो, दूर से ना स्टार्ट शुरुआत ही होए, देख सकथो दूर से। ये तरफ तो समतल जमीन के कारण अच्छे हे रहिस हे। यही जंगल में हमन गर्मी के टाइम में तेंदू पत्ता टोरे ला आथन। छोटे छोटे पेड़ में तेंदू पत्ता रहे रथे तो वही ला तोड़थन। ये साइड थोड़ा समतल जे है, मतलब ज़्यादा पेड़ पौधा नहीं है, लेकिन नीचे उतरबे तो थोड़ा अच्छा खासा छोटे छोटे बूटा पेड़ पौधा दिख जाही तेंदू पत्ता के, तो वही ला तोड़े ला आथन। अउ आधा झन मन ह तो ओ डोंगरी में जाथे, वो एकदम हरा भरा भी है और ज़्यादा बड़े बड़े पेड़ भी है तेंदू पत्ता के। ई जंगल में सब आथे हमर गांव के मन ह लोग तेंदू पत्ता टोरे। पूरा चारों तरफ ही पूरा भठेला चारा। पहली सब छोटे छोटे रहेन तो सब दोस्त संगवारी मन सने में आन धनुष बाण बना के, धनुष बाण, तीर वीर सब लेके आन, बांस के लकड़ी कैसी बना के टिटका मारे ला आन यहाँ। सब। अउ कुछु काम नहीं रहे ना, मोबाइल रहिस हे अउ टीवी भी रहिस हे, लेकिन काकरो काकरो घर रहिस, हमर घर तो टीवी नहीं रहिस, ओ टाइम सफेद वाला रहिस हे। तो अउ काकरो काकरो घर कलर वाला टीवी रहिस, तो ओकर यहाँ देखे ल जाना हो, कुछ जादू वाला दे तो वही देखे ला। फिर बाकी टाइम तो गर्मी छुट्टी में यही सब घूमे, खेलई कूदई यही चले। यहाँ हमन सब दोस्त संगवारी मन सन में। यहाँ का बहुत ज़्यादा बिच्छू भी पाए जाथे, जो कि पथरा के नीचे में दबे रथे, छुपे रथे। ये साइड ज़्यादा दूर नहीं है, पास में ना जतमई माता टेम्पल है, जतमई माता मंदिर, अउ ए पास गजपल्ला वाटरफॉल है, ज़्यादा दूर नहीं है। अउ ए पास में ही चिंगरा पगार वाटरफॉल है। ए पार नेशनल हाईवे है, जस्ट गरियाबंद देवभोग रोड, रायपुर रोड ए तरफ सीधा। ए पास में ही गांव है पोड़ा बांधा करके। अउ ए साइड हमर गांव है, तोला आप मन ला दिखात हूँ थोड़ा देर बाद, जो कि बहुत अच्छा लगत है। ये देखो, एकदम छुपे है। ये देखो, पूरा मस्त दिखत है, फायर, आग जलत वैसे टाइप दिखत, देख सकथो। ये देखो, जानत हो, एला आप मन साइड का बोलथे तो नहीं जानो। ये दे बिरहा डारा, बिरहा डारा ये है। एला हमन ह पहली अब्बड़ घर लेगन, काबर के एकर से भूसड़ी मच्छर, भूसड़ी मच्छर ला बोलथे। तो एकर धुआं से ओहा भग जथे। अउ एला ज़्यादातर कोठा जो गाय बइला है, ओमन ला मच्छर मत काटे करके वहाँ धुआं करन, तो ओकर धुआं से जो कसैलापन रथे, वहाँ से मच्छर भग जथे। त हमन आज परसा पत्ता टोड़त हन। आज घर में पत्ता रोटी बनाए ल बोलना है, बहुत दिन हो गए। पान रोटी, पान रोटी ल तुमन काय कथो, अंगाकर रोटी, अंगाकर रोटी बनाए ल बोलना है माँ ला। वही कारण पत्ता टोड़त हन, एल पकड़ना है फिर सबला। अच्छा है ना पत्ता, पूरा बड़े बड़े भी है साइज, बहुत सारा भी है। ये सब ला पकड़ना, साइज भी काफी बड़ा बड़ा है, मस्त पत्ता का। इधर भी। ये सब ला हेकर आप ला एक बहुत ही अच्छा औषधि और लाभदायक पौधा दिखाना चाहत हूँ, जे हा बहुत सारा बीमारी में काम आथे, जेला औषधि के रूप में उपयोग भी करथे। ओकर से खांसी, सर्दी वर्दी, जो भी बीमारी शरीर में रथे, वो ह समाप्त हो जाथे। आत हूँ। ये हरे वो औषधि, जेला हमन ह भोईलीम बोलथन। ये बहुत ज़्यादा ही कड़ू रथे। तो एकर से स्किन प्रॉब्लम, बीमारी जो भी बॉडी में है, घाव, वो भी ठीक हो जाथे। एला काढ़ा के रूप में पीथे भी। एला हमन जब छोटे-छोटे रहेन बचपन में, तो एला हमन बचपन में छोटे-छोटे रहेन तो उखाड़े ला आन पूरा सब बहुत झने, काबर के एला बेचन भी 5 रुपया, 6 रुपया किलो हिसाब से। तो ओकर साथ ही दिवाली भी आ जाथे, दिवाली के खर्चा भी ओमे निकल जाथे। दिवाली है, मातर है ओकर भी। तो एला पास वाले गांव में बेचे ल जान, ओकर से थोड़ा पैसा भी आ जाए जेब में। भोईलीम एला मैं घर लेगत हूँ, घर में जाके पीहूँ, ताकि कुछ कुछ बीमारी है दूर हो जाए। लेकिन बहुत ज़्यादा कड़ुवाहट रथे, कड़ू। तो देखथन पी के, 1 घंटा, आधा घंटा तक पूरा जीभ में कड़वाहट बनेच रथे, एला पीबे तो। जो दूर में जो घर दिखत हे, दे, एक ठो घर दिखत हे दे, यहीं पास हे 130 गरियाबंद रायपुर मार्ग। ये ह जो पास वाले गांव बोड़ाबांधा, वहाँ के पानी टंकी हे। और एकर जस्ट डोंगरी के नीचे हमर गांव के मैदान हे, जेमे हमन क्रिकेट खेले आथन। और यहाँ से ये जो दिखत हे हमर गांव, वहाँ से हमन आए हन। ये दिखत हे ग्रामीण क्षेत्र, ये दे, यही हरे हमर गांव। और ये साइड अउ ग्राम पंचायत आथे। ला धर के जात हों। आज अंगाकर रोटी बनाए ला बोलहूँ घर में। अउ एला तो सुखा के भी पी सकथों कभी भी। तो दोनों ला पकड़ लेथों, काम आ जाही, अतना बहुत काम आ जाही। डोंगरी से नीचे उतरथन, गाँव के नज़ारा पूरा हरा भरा। त हमन अब वापस घर उतरत हन। अब एदे जस्ट उतर के मैदान में जाने वाला हन। थोड़ा देर बाद नीचे में उतर जबो। नहीं, अभी थोड़ा थक नहीं लागत हे नीचे उतरे के टाइम में। चढ़े के बेर थोड़ा सांस फूल जाथे, बस हफरासी लग जाथे। देख सकते हो, बड़े बड़े पथरा हे, इति ले उतरना चाहिए। देख, ये ह पूरा भोईलिम उखानत हे, शायद बेचे ला लेगही लगत हे, बहुत सारा उखाड़ डारे हे। जंगल ला देखो, हरा भरा, ये पूरा पथरा पथरा। कौन से साइड से आ जाबो रे? इस साइड से ना। अभी थोड़ा कुछ दिन पहले पूरा पानी पानी रहिस, तो पानी मन पूरा डबरी डिबरी में पूरा भरे पड़े हे। तो हमर गांव के नहीं हो रे। तो फाइनली हमन पूरा नीचे उतर गे हन डोंगरी ले, जो कि ये दे ऊपर ले पूरा चढ़त चढ़त आ रहेन, बहुत दूर गए रहेन घूमे ला ऊपर में। फिर से वापस मैदान में आ गेन, हमर गांव के मैदान। फाइनली हमन नीचे उतर गे हन, अब वापस घर जात हन। घूम तो डालेन अब, जितना घूमना रहिस। जितना घूमना रहिस, ऊपर पहाड़ ला भी देख डारे बहुत दिन बाद। अच्छा भी लग गे, मजा आ गे ऊपर से घूम के आए के बाद। एक ठो पीपल पेड़ जगे हे, जे ह भविष्य में पूरा गाय बइला आदमी सबो झन ला छायादार देही, जो एकर पास में ही ओला अच्छा ऑक्सीजन भी मिलही, हवा। ये हमर गांव के तरिया, जेमे बिकट कूद कूद के नहाए भी हन अउ मछरी भी धरे हन। एमे फुल मजा आए नहाए। बचपन के जलवा ही कुछ अलग रहिस हे। ये दे हमर गांव के पचरी, ये तो बाद में बनिस हे, एकर पहली पथरा वाला हे रहिस हे नहाए के। अभी का नहान फिर, ये पूरा खाली हो गए हे। देखो तो मौसम भी पूरा बदनुमास हो गए, फिर पानी गिरही लगत हे। छोटे से गांव के तालाब जे ह, हमर गांव के हर आदमी नहाथे इहाँ मस्त। तो एमे फुल नहान संगवारी हो, पहली छोटे छोटे रहन, अब्बड़ मछरी भी धरन, फुल मजा आए। गरुवा के फटक दे।